Jesu देऊनासाय Jesu मोकळा आराधन तुका Jesu दयाळा आराधन तुका खुरपे सागोरा आराधन तुका येसर बोंदारा आराधन तुका Yediaboda Sacramento Sastangaman Kuruya Urvila Tarupa Borna Novio Riti Adanya Salvon Vecha Astak Vishya Bhavata Che Bol Divya जशे बापा तशे पुता उल्हासाने स्तुती जाव पदवी महिमा सासना सासना एका ताळ्यान हरसिता तुका दोगांच्या स्पिरितान समासमीना वाटा
गोव्योरीती आदार्या सल्वोन्वेच्या अस्तक विश्व्या भावार्थाचे बोल दिव्या जशे बापाक तशे पुता उल्हासाने स्तुती जाव पदवी महिमा सासना सासना एका ताळ्यान हरसिता